हर हर महादेव, जय जय भोलेनाथ। जय भोलेनाथ बाबा, अपन कृपा अउ अपन आशीर्वाद अइसने बनाए रखबे प्रभु, मोर ऊपर अउ मोर परिवार ऊपर। आज मोर नवा बहू ला आए पूरा एक साल होगे भगवान, अउ मोर नवा बहू ह लेड़गी रहय चाहे कोंदी रहय, लेकिन आपके कृपा अउ आशीर्वाद से आज मोर बहू के गोद ह हरिहर होगे। मोला सुंदर अकन एक झन पोता दे हस भगवान। अइसने अपन मया, दुलार अउ आशीर्वाद, कृपा बनाए रखबे महादेव। हर हर महादेव। जय शिव शंभू, जय भोलेनाथ बाबा। हर हर महादेव की जय। जय भोलेनाथ बाबा, हर हर महादेव, जय जय महादेव, हर हर महादेव, जय भोलेनाथ बाबा, जय जय प्रभु। राम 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 राम, जय सिया राम, जय सिया राम। ये ददा, हाय रे, अतका बेर ले ये बहू ह उठे नहीं हे, का करत हे ते? हैं? हम पूजा पाठ करके आ गेन। गुड मॉर्निंग मम्मी जी। गुड मॉर्निंग मम्मी जी। अइसने कोई गुड मॉर्निंग मम्मी जी कथे वो? कम से कम मुड़ी में पल्ला ढाक ले कनी। हैं? अरे, एक साल होगे तोला आए इहाँ, हमर घर के तौर तरीका ल नी सीखे हस वो। अउ गुड मॉर्निंग मम्मी जी कहत हस। हमर गुड मॉर्निंग हा बिहनिया 6 बजे के होगे। हमन उठ के बने नहा धो के मंदिर ले पूजा पाठ करके आ गेन हमन। अउ ते अभी उठत हस। जा, गुड़ के चाय बना ले हों, पीबे। अउ टूरा कहाँ हे मुकेश? वो ह सोए मम्मी। सुते हे मम्मी, जा उठाबे ओला, चाय ल देबे, दे लइका ल मोला। आ ले, आ ले मोर बाछलू, आ ले मोर बाछलू, का होइसे भैया, काबर रोइसे भैया, आ ले, आ ले मोला बाछलू, आ ले। अभी तो उठत हस रे सुत के, ए तोर बेरा हे उठे के? बेरा ह कतका पंगपंगा गे देख ले, हम हा नहा धो के बिहनिया ल बने दे पूजा पाठ ल करके आ गेन, अब ए तोर उठे के बेरा हे? कतका बेर नहाबे, कतका बेर ते ड्यूटी जाबे? जा, चाय ल बना डरे हों, नहा धो लेबे अउ ड्यूटी चल देबे। अबे लइका ल घलोक नहा जाबे, लेके जा बेटा, ले जा। जा ले बेटा, जा मोर बाछलू, जा, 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 नहीं जाओ कहाथे, जा। ले, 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 ले जा, ले जा, जा, जा। हाँ, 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 हाँ। एक लइका मन बाढ़ गे, फेर दुन्नो झन ला अक्कल नहीं हो, लइकच के लइका हे। आय, एकरे सेती कथे घर में सियान रहना जरूरी हे कहिके। ते ह कइसे नी नहात धोत हस रे, फेर आग लग ले बइठ गेस? अरे माँ, चाय पीथों ना तब बने लगथे। चाय पीबे ना, प्रेशर बढ़िया बनथे वो। वाह रे तोर प्रेशर, ये प्रेशर नहीं प्रेशर कुकर होगे। बिना चाय पिए तोर सीटी छन्नी बाजत हवे। तमाशा लगा ले हस। ए पूजा, ला चाय ला, माँ अउ मोर बर। हाँ, लावा पूजा, ढोकी, रोगहा नहीं तोरे। ए दे मम्मी चाय। कस वो बहू, अइसने कोई चाय देथे वो? त कइसे देथे मम्मी? मोला ये बताओ, साल भर होगे तोला हमर घर में आए, फेर घर के तौर तरीका नी सीखिस। सिखात सिखात ना मिही पगली बन जाहूं। आय, ये तमाशा ला मोरे मुड़ी में लाना रहिस रे। कस वो बहू, हमर घर में ट्रे नहीं हे वो? हवय माँ। त ट्रे में ढार के लाना वो, धर के लाना ट्रे में। हाँ मम्मी। हाँ मम्मी, तमाशा बना के रखे हे। ए दे माँ जी, ट्रे में चाय ला हों। हाँ? ए दे। हाँ? ये का हे वो? ट्रे में चाय। अरे मोर महतारी, मैं ट्रे में कप में चाय धर के आवे के, ये तो चाय ला ट्रे में उलट के ला दे रे। मुकेश, रोगहा, ये नमूना ला मोरे जिंदगी में लेके आना रहिस रे। मैं पागल हो जाहूं ये बहू ल सिखात सिखात। देखत देखत एक साल होगे तोला, एक लइका के महतारी घलोक बन गेस। कब घर के काम बूता ला सीखबे वो? मोर दिमाग ह घूम जाही। अरे मैं पागल हो जाहूं, मोर दिमाग ह खराब होगे तइसे लगथे। देख, देखत देखत तो तोला एक साल होगे डोकरी कहीं के, मोला तो तोर ताना सुनत सुनत एक साल होगे। एक लइका के दाई तक बन गेंव मैं हा। एकर मुंह तक चरर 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 करत रहिथे, मुंह कान तक नहीं पिराय ये डोकरी के, का बतांव। ये गरम गरम चाय हे ना, तेला ओकर मुंह में उलेत देतेंव, तइसे लगथे भगवान, मरे तको नहीं कइसे। कहीं कहेस का बहू? नहीं मम्मी जी, कुछ नहीं कहेंव। अब देख, सुन मोर बात ला, जेन होगे ते होगे। अब ये चाय ला ना गरम करके दुनों झन तुमन पी ले। अउ मैं ह बजार जात हंव साग भाजी लाए बर। हाँ। अउ ते सुघर झाड़ू अउ पोछा कर ले। जा ना रोगहा, नहाबे धोबे, बइठे हवस, जा। मासा बना के रख ले। चल दई, जोर होगिस ते होगिस, रात दिन के मोर घर में तमाशा हे। जात हंव, साग भाजी ला लेथंव, काम आही मंझनिया के। एकर पापा के आए के टाइम होगे हे। चल ददा, साग भाजी ले आंव। दई, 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 दई। हाय, चल। यहाँ काय करत हस ते वो? झाड़ू पोछा करत हंव मम्मी। हे भगवान, अइसने कोन झाड़ू पोछा करथे वो? तिही बोले रहे झाड़ू पोछा करके रखबे करके। हे भगवान, मैं मर जाहूं तोर मारे वो, मैं पागल हो जाहूं वो। हे भगवान, मोला का करम करे रहेंव त अइसन बहू दे हस। मैं अइसने कहे रहेंव वो, ए बाहरी ला पानी में भिगा भिगा के पोछा लगाबे कहे रहेंव? तो झाड़ू पोछा करबे करके बोले रहे मम्मी, झाड़ू पोछा करत हंव मैं। मैं का बतांव, मैं ना पागल हो जाहूं तोर मारे। अरे मुकेश, ए मुकेश, एती आ रोगहा। ए दे, देख तमाशा ल देख, देख तोर बाई का करत तेला। का करत? अरे, झाड़ू पोछा करत हंव। ये तोर बाई के मारे ना, मैं ना पगली हो जाहूं, मोला पागल बना दिही। अब का होगे माँ? का होगे? देखत नहीं हस रे? मैं हा बजार गे रहेंव, एला केहेंव अपन घर में झाड़ू पोछा करके रखबे वो कहिके, त देख का करत हे, बाहरी ला झाड़ू ला भिगा भिगा के पोछा लगात हे। एक बूंद अकल नहीं तोर पास वो। मम्मी बोले रहिसे झाड़ू पोछा करके रखबे करके जी, त झाड़ू पोछा करत हंव। मैं पागल हो जाहूं रे मुकेश। अरे रोगहा, ये नमूना ला मोर घर काबर लाय हस रे? तमाशा बना, मैं का करों? मर जातेंव तइसे लगथे मोर जीव ह। तमाशा बना दे। मोर से का गलती हो जाथे जी, हमेशा तोर दाई टेरर टेरर करत रहिथे। त तोला तो अकल होना चाहिए ना, झाड़ू में कोन पोछा करथे, कपड़ा में पोछा लगाथे अइसे। ओए, जइसने बोली तइसने करत हंव मैं हा। तोला तो अकल होना चाहिए कम से कम, कपड़ा में पोछा लगाथे, झाड़ू में पोछा नहीं लगाय। झाड़ू अउ पोछा करे ल किहिसे त झाड़ू में पोछा करत हंव। चुप, चुप, चुप हो जा। चुप, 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 चुप। तोर गलती नहीं हे। अरे मुकेश, एती आ रोगहा। आवाज में माँ। चरचरही डोकरी कहीं के। हे दई, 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 दई। चल दई, ये दे, आलू बने धोवा गे। अब यहाँ गर्मी के मारे कहाँ चो कहाँ जाबे, तेकर ले घर बइठे आलू के ऑर्डर ले हंव, बने आलू चिप्स बनाहूं कहिके। कचरा दीदी। आई, शारदा बहिनी, आ बहिनी, आ। बइठ शारदा बहिनी, बइठ, बइठ, बइठ। काय बनात हस दीदी, बड़कन आलू ल धरे हस? अरे काला बताबे, यहाँ गर्मी के मारे काकर घर बइठे ल जाबे। हाँ। त ये दे रतरई नहीं हे, हाँ। बाजू वाली, अच्छा। तेहा देखे रहिसे। हाँ। एक आध कनारी त दे रहेंव आलू चिप्स ला, हाँ, हाँ। त अच्छा लगिस होही। हाँ। त मोरो बर बना देबे दीदी, 5 किलो के आलू अइसे कहिके, त ये दे ओकरे बर लाय हंव आलू चिप्स बनाहूं कहिके। गैस ह त अब्बड़ महंगा होगे हे, मिलत नहीं हे, मारा मारी होवत हे। काला बताबे, गैस ह बड़ महंगा हे, जानत हंव। हाँ। हमर घर एकर पापा ह गे रहिसे नंबर लगाए बर, आ जाबे, काली आबे, आ जाबे, काली आबे कहिके वो गैस सिलेंडर वाले बड़ घुमावत हे। त लकड़ी ल मंगाय हंव, लकड़ी म बनाहूं। अच्छा। अउ ते सुना बहिनी, सब बने बने आ? कइसे आहस? हव, बने बने दीदी, ये दे गोहार भाजी रांधे रहेंव, तोर बर लाने हंव। गोहार भाजी? अइसन तो कभू मैं नहीं सुने हंव। बोहार भाजी होही रे, गोहार भाजी कहत हस। हाँ दीदी, सही कहे। मार गोहार पारत लाए होबे, दुनिया ल बतावत, कचरा दीदी ला गोहार भाजी देत हों कहिके। एकदम महंगा बिकथे हमर छत्तीसगढ़ के स्वादिष्ट भाजी हरे। लेकिन कहीं कहस बहिनी, बोहार भाजी ल खाए के मजा गर्मीच में आथे। हाँ। अउ आदमी ला त मैं ह कथों, गोहार भाजी, बोहार भाजी ल खाना चाहिए। चाहिए। बन पेट ह ठंडा रथे बहिनी। हाँ। हाँ, अउ सोना के भाव बिकथे, त? बिकट, बिकट। हाँ। हाँ, बन धर ना वो लइका ल, कइसे रोवात हस? कइसे करों मम्मी, जानत तो हस, तबियत खराब हे बाबू के। सही बात हे, कइसन सरी लइका ल रोवावत हस, बने पावस नहीं। सरद गरद में ना मौसी, एकदम जूड़ धर ले हे वो मोर लइका, तेकर सेती बार बार सुसु करत हे। त बार बार सुसु करत सरद गरद में कहिथस त हगिस नहीं हे बहू? नहीं मौसी, हगिस नहीं हे, मुतिस बस हे। जौंहर हे कचरा दीदी, तोर बहू ह अलकरहा ठोसहा जवाब देथे, हगिस नहीं हे, मुतिस हे कहत हवय। अरे पूजा, ये वो हगिस के बात नहीं करत हवे, वो लंगोट वाले आथे ना, मेडिकल में मिलथे, वो पहिने के चड्डी लंगोट, तेकर बात करत हवे। अई, तो इसने नहीं किहिस भौजी, लंगोट हरे करके, मैं हगिस के कहत हे, त मोर लइका मुतिस बस हे, त हगिस लगिस नहीं हे। ले, छोड़ सब बात, ले काम कर, जा लइका ल भीतरी में ले, अउ अंगोछ के बने सुता देबे, जा, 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 ले, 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 ले। हाँ, जा, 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 ले। कइसे करबे यार शारदा बहिनी, हाँ? लइका हा बिक्कट सरद गरम के मारे बिक्कट रोत हे, अउ जानथस तो मोर बहू ला। ले ते बइठ, मैं तोर बर चाय बना के लात हवं। दे, दे ला डब्बा ला। ठीक हे? नहीं लगे दीदी, चाय पानी, जावत हंव मैं हा। अई जात हस या? हाँ। त ले, ए दरी आलू के चिप्स बनाहूँ ना, एक आध कन लेके जाबे भाई, लाहूँ तोर बर। हाँ, ठीक हे? जरूर। हाँ, हाँ, बहिनी, हाँ, हाँ, हाँ। पाँव परत हंव माँ, जन्मदिन के बधाई हो। खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई हो। खुशी रह बहू, खुशी रह। दादी ला जय करो बेटा। हाँ। बोलो। हाँ, हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे। मोर वंशु के घलोक बर्थडे आही। Happy birthday, happy birthday, happy birthday. माँ सुन ना, हाँ। शाम के पार्टी रही ना? अरे जोरदार पार्टी रही बेटा, हमन छोटे मोटे परिवार के थोड़ी हन। अरे पारा बस्ती में हमर नाम हे, वीआईपी आदमी में गिने जाथे। हाँ। अउ आज के पार्टी नहीं, अउ जोरदार रही एकदम। शाम के देखबे ते ह, देखते रह जाही पारा मोहल्ला के मन, अइसे पार्टी दूहूँ। क्या बात। ते एक काम कर ना मुकेश, ते ह ना, अब निमंत्रण कारड के जमाना चल दिस हे। हाँ। ते व्हाट्सएप में बढ़िया एकदम सुंदर वाले मोर फोटो डाल अउ मस्त वीआईपी लिख, अउ वीआईपी लिख के पारा बस्ती के मन सब ला व्हाट्सएप में नेवता भेज दे। अरे सुन ना माँ, मोला अर्जेंट ऑफिस जाना है, बॉस मोला छुट्टी तक नहीं दिही। ये काम ला पूजा कर लिही ना माँ। मैं ह तो बच्चा में उलझे रहिथों जी। अरे जब लइका सो जही ना, तेखर बाद ना बढ़िया माँ के फोटो ना इनविटेशन कार्ड मस्त बना देबे मोबाइल में अउ सब झन कर व्हाट्सएप भेज देबे। हाँ, ले, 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 ठीक कहाथे बहू, एक काम कर, ले ते जा बेटा। ठीक, मम्मी। ठीक है, ठीक है। अउ सुन ना बहू, मैं अइसे करत हूँ, मैं चल देथों बाजार, अउ बाजार ले बढ़िया केक वेक, मिठाई उठाई धर के ला लेथों, तब तक ते लइका ल सुता दे, अउ लइका ल सुता के मस्त बढ़िया व्हाट्सएप में मोर फोटो उटो बढ़िया लगा के सबला निमंत्रण भेज देबे। हाँ। ठीक है? हाँ। ले, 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 धर, खेला, जा, जा सुता देबे एला, अउ बढ़िया मैं हा एकन बाजार ले आ जाथों बेटी। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। ये मेरा बच्चा, और कुड़ू, कुड़ू बेटू, गुलू बेटा, राजा बेटा। कचरा दीदी हमन ला छोड़ के चल दे हे कहिके कनिक यकीन नहीं होत मोला। ऐसे कैसे हो गए? कुछ समझ नहीं आया। वो तो अब्बड़ जवान रहिस हो। हाँ, हाँ। अतना जल्दी हमन ला छोड़ के कैसे चल दिस? बहुत बुरा हो गया भाई। मोला भी यकीन नहीं होते, बहू के मोर व्हाट्सएप में मैसेज अइसे, अइसे अइसे निमंत्रण हे करके, मैं भी एकदम परेशान हूँ एकदम, कैसे अइसे हो गए, कैसे नहीं एकदम। अचानक कैसे हो गए, कुछ समझ नहीं। तेकर सेती ऑफिस ले महूँ जल्दी जल्दी छुट्टी लेके आ हूँ। चल तो भाई, का बात हो गया अइसे करके। वो तो अब्बड़ जवान रहिस हो, ऐसे कैसे चल दिस, महूँ ल विश्वास नहीं होत हे। हाँ, महूँ ल विश्वास नहीं होत हे, ऐसे कैसे चल दिस ते हमन ला छोड़ के। अई, तुमन कैसे मोर घर में मार रोना रोवत हो? दीदी, तैं जिंदा हस? तैं जिंदा हस मतलब? का मैं मर गे हों तेमे? पूजा बहू के व्हाट्सएप में निमंत्रण आए रहिस हवय, तोला मर गे कहिके, त हमन ऐसे कैसे हो गे कहिके आए हन, ए दे देख ले। हे भगवान, ये बहुत मोला जियत जियत मारत हे वो। मैं का बताऊं ये बहू ला, आज मोर जन्मदिन हे वो बहिनी हो, तेला मैं केहों हमन ठसन से रथन, वीआईपी आदमी हन, त वीआईपी लिखबे केहों, त देख का लिख के भेजे। मैं का बताऊं, अरे मुकेश, ए पूजा, एती आ रोगही रोगहा हो, तमाशा बना ले, काला बताओं मैं। हाँ माँ, का होगे? का होगे का रे? देखत हस, का होगे माँ कथस रोगहा, नहीं तो ये तो डौकी ला मोला जियत जियत मारही रे, नहीं बचाए मोला। ये देख, देख, मोर जन्मदिन के वीआईपी मैसेज भेजबे केहों, का भेजे देख, ये देख, देख। ये दादा रे, ते कैसे करथस पूजा, ते तो जियत जियत मोर दाई ल मार देबे वो। तोला वीआईपी मैसेज भेजबे केहे रहिसे, ते आरआईपी मैसेज भेज दे। ते चुप रह जी, देख ले तोर दाई मरे के खुशी में हमर लइका तको कत्ते खुश होगे। एक हाँ, तोर लइका खुश होथे ना, मार डार मोला, मार डार। देख रे मुकेश, ये तो डौकी ना, पहिली घर के भीतरी में तमाशा करत रहिसे, तभो ल मैं बर्दाश्त करत रहे हूँ। चल नवा नवा बहू ये सीख जाही कहिके। अब तो पूरा पारा बस्ती में तमाशा करत हवे। आय, लोगन मोर हाँसही, फलाना घर के बहू हा, आय, कम दिमाग हवे कहिके। मैं का बताऊं, एकर गला ल ना, मैं घोंट देतेंव, मैं ला जिंदा मार डारतेंव, मुसेर देतेंव। मैं का बताऊं भगवान, मोला हार्ट अटैक आ जाही। एक आध दिन ना, ये तो डौकी मोर जियत जियत मार दिही रे। ते समझा दे मुकेश, ते समझा दे। अउ ढंग से नहीं रही ना, आज के बाद ये तोर डौकी रही घर में, नी त मैं रहूं। नहीं, नहीं। मोर दिमाग खराब हो गे। मैं का बता? हैं? चुप रे, दुख खाही नहीं तो। चार झन सगा सोदर मन आए हे। जा बेटा, केक ला ला रे, केक ला काटबो। हाँ। ला, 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 बैठो बहिनी हो, बैठो, बैठो। केक काट के जाहू। मैं क्षमा चाहत हूँ, माफी मांगत तुंहर से हाथ जोड़ के। कैसे करबे? बहू ले धोखा हो गिस हवे। बैठो, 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 बैठो। अरे मुकेश, चला भीतरी में केक ला लाबो। चला। चल, केक लाबो। चल, छोला वोला धरा गे हे, चाउर ला ला लेथों। महीना दू महीना के चाउर ला देथे कथे ते। ए पूजा, ए बहू। हाँ माँ जी, हाँ माँ जी। हे दई, हे दई, मरी जाहूँ, मोर ऊपर चढ़ जाबे का हो? माँ कसम, दिमाग ला खराब कर डारथस ओ, पागल बना देबे ते मोला। सुन ना, मैं हा राशन दुकान जात हूँ, चाउर देथे कथे, हाँ। मैं चाउर लेके आत हूँ, तै घर ला देखबे। हाँ। ठीक है? हाँ। बाप रे, किसी दिन जान ले डारही मोर। ददा रे, चल, चाउर ह मिल गे। कई घाव चक्कर काटबे जाके कंट्रोल के, तब कहीं चाउर ला देथे। दू-दू महीना के चाउर ला दे हे। चल ददा, हाय, चल चाउर ह आगे, बांध देथों। पूजा, ए बहू, ओ पूजा। हाँ माँ। आ, ला तो, मुहूँ ल बांध, बांध मुहूँ ला। हाँ। अरे जा ना वो, ला ना कहीं, मुहूँ ल बांधहूँ। अरे मार डारबे का मोला, मैं हा एकर बोरी मुहूँ बांधे ल केहेंव, मोर मुहूँ बांधे ल केहेंव। तें ना किसी दिन मोर जान लेबे, माँ कसम। हाँ, हाँ, मैं का करों दाई? ये कम दिमाग के बहू मोर जिंदगी में काबर आग लगात हे। तो इसने नहीं कहिस तें माँ, बोरी के मुहूँ ल बांधना हे करके। अरे ना, मोर दिमाग को खराब कर रखे हे। आज तोला नहीं छोड़ों। तोला ना, तू चारू ना, समझ मानी। ले तो, ले तोर मुहूँ ऐसे बांधों, बांधों तोर मुहूँ। तमाशा बना के रखे हस। मोर जिंदगी ला हराम करके धर दे, नरक बना ले मोर जीवन ला। भाग इहाँ ले, भाग। मैं अकेला कर लूँ काम ला। तमाशा बना ले। हाय, यहाँ का बहू पाहन ददा, मार डारही हमला किसी दिन यहाँ। ये रोगहा मुकेश ला आन दे, तमाशा बना के लाए। का बहू लाए हमर जिंदगी में जहर घोल दिस। हाय बाप रे। कचरा दीदी, ए कचरा दीदी, कहाँ हस वो? कचरा दीदी, कहाँ हस तें हा? शारदा बहिनी, तुमन हा? जोहार ले बहिनी, जोहार ले, जोहार ले। जोहार। कइसे आव बहिनी? जंवारा के निमंत्रण दे ल आए हन। अही, जंवारा के निमंत्रण? बड़ सुंदर बहिनी, मैं जरूर आहूँ। बेटा बहू मन ला लेके आबे। पक्का आहूँ बहिनी, पक्का आहूँ वो। अउ तेरे थत्ता बने लगथे दीदी। ले, बैठो, मैं चाय वाय बना के लात हूँ। हाँ, बैठो, हाँ। बैठो, बैठो, बैठो। पूजा, का करत हस बहू? ये दे, खाना खाए बर सलाद ला काटत रहेंव माँ। अच्छा। बाबूजी आगे माँ? अरे बाबूजी तोर कहाँ आथे? ओ कब आथे, कब जाथे, कोई ठिकाना नहीं रहय। मोर जिंदगी में तोर बाबूजी ह कभूच कभू दिखाई देथे। ओ का हे ना, ओ पड़ोसिन हे ना शारदा मन ह, ते मन ह आए हे। हाँ। त ते हा पानी धर के आ। हाँ। अउ सुन मोर बात ला, गिलास में, दू गिलास में पानी ल धरबे अउ ट्रे के ऊपर में रख के लाबे, ट्रे में धर के पानी ल झन लाबे। हाँ। ठीक है? हाँ। हाँ, चल लेके आ। हाँ। वाह, दीदी ने अपने घर को कितना अच्छा सजा के रखा है दीदी। हाँ, घर ते घर, बहू बेटा तक बढ़िया रखथे। अच्छा। बहू ला बेटी जैसे रखथे अपन। ऐसन? हाँ। आवत हवे, बहू ह चाय पानी लेके आवत हे। हाँ। अउ बता, सब बने बने बहिनी? सब बने बने दीदी। हे दे, आ गेले। पाँव परत हँव मौसी। खुश रहा बहू, खुश रहा। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा बेटी, खुशी रहा। ले पानी पियो। कैसे चुप चुप दिखथस बहू? तबीयत ठीक नहीं है मौसी। हंसत मुस्कुरात रहे कर बहू, घर में बहू ह हंसत मुस्कुरात रहिथे त घर में लक्ष्मी आथे, घर में बरकत होथे। तोर मौसी बने कहाथे बहू, बहू हा घर के लक्ष्मी होथे, अउ तैं हा हंसत मुस्कुरावत रबे त हमर घर हा अच्छा सुंदर रही। तेकर सेती दुख ला एकदम बिल्कुल भुला जा, बढ़िया हंसत खेलत कूदत रहे कर, ठीक है? हाँ। अउ ले ते बैठो शारदा बहिनी, मैं हा बने बहू ल कहि के बढ़िया भजिया बनवा देथों। नहीं लगे दीदी, अउ कोनो दिन खाबो। अब्बड़ झन घर, मोला कारड बांटना हे जंवारा के। हाँ, ले, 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 ठीक है, कुछु नहीं होता। हाँ। ठीक है भाई, फेर आवत जावत रहू अउ। हाँ। हाँ, हाँ, ठीक है। ए पूजा, जा बेटा, ए दे जंवारा कार्ड ला बने निमंत्रण ला रख देबे, हाँ। अउ जा तो मोर डॉक्टर के पर्ची लाबे। मैं हा का हे, डॉक्टर कन चल देथों, ओ सांझेच किन आथे डॉक्टर ह, तहन बाद में नहीं मिलही। जा, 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 मोर पर्ची लाबे। हाँ, लात हूँ। हाय, कइसन मार गर्मी के मारे तेकर ले एकदम ताला बेली लगत हो। ए दे माँ। हाँ। ए दे हरे डॉक्टर के पर्ची। दे, दे, दे। ले ते हा सुन ना, ते खाना वाना बना डार, हाँ। अउ मैं डॉक्टर घर ले होके आत हूँ। हाँ। ठीक है? ले, ठीक। ले, हाँ, हाँ। अई, ए कोने दई हमर घर अतका रात किन आ रिहिस ते ह? कोनो होही, बहू ल पूछथों जा, काबर आ रिहिस त। कोन आ रिहिस, का करिस, नइ रबे घर में, तभेच कोई ना कोई आथे। पूजा, ए बहू! हाँ, माँ, का होगे? कोन आ रिहिस ओ गाड़ी में अभी? ओ सगा ताय ओ कका। कका आ रिहिस हे? हाँ। त काबर आ रिहिस हे, कइसे आ रिहिस हे, कहीं बताबे, खांसते रबे। ओ तोर मइके डहान ले संदेशा लाय रिहिस ओ। मइके डहान ले? हाँ। मोला समझ नहीं आथे संगवारी, ये बहू कहीं पगली वगली हो गे का? हे, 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 खाली हाँसतेच हवे। अरे कहीं बताबे वो, काबर आ रिहिस हे, कइसे आ रिहिस, मोर मइके ले खबर लेके? ओ कका ह बतावत रिहिस ओ माँ, हाँ। कि तोर बा ह खतम होगे करके बतावत रिहिस हे। का कहेस? तोर दाई खतम होगे करके बतावत मोर दाई खतम होगे? हे भगवान, मैं का करों? अरे पागल बहू, अतका बड़े दुख के खबर ला ते हाँसत हस वो, तोला लाज शरम लगथे नहीं लगे वो? काबर नहीं हाँसों वो? काली शारदा माँ आ रिहिस नहीं। हाँ। शारदा मौसी आ रिहिस नहीं। हाँ। ते हा बोलत रिहिस मोला, हाँस हाँस के बहे करे कर बेटी, बेटी माई मन ला, बहू बेटी मन ला, हाँस हाँस के रहना चाहिए कर। हे भगवान। अउ त उ थुकारू परे रहे, बेटी माई मन ला हंसना चाहिए, बहू बेटी मन ला धन आथे, लक्ष्मी आथे कर। मैं का करों भगवान, ये बहू ला, वाकई ये पागल हो गे। ते ना, मोला मार डारबे, मोला हार्ट अटैक देबे, मोला हार्ट अटैक आ जाही, मैं पागल हो जाहूँ। माँ, माँ, हे माँ। माँ, का होगे माँ? पूजा, का होगे माँ ला? माँ, ए माँ। बेहोश होगे मम्मी। हाँ, कइसे बेहोश होगे माँ? ओ ना, ओकर मइके तरफ से संदेशा आय रिहिस हे। का संदेशा? ओकर मम्मी खतम होगे, नानी खतम होगे करके संदेशा। अरे, पागल औरत, नानी खतम होगे अउ ते हंस हंस के बताथस। अरे, कौन से बात खुशी में बताना है, कौन से बात दुखी में बताना है, तोला अतका पता नहीं हो। ते चुप रही जी। वो ना, शारदा मौसी आ रिहिस काली जोन, तो बतात रिहिस घर के बहू मन ला हमेशा खिलखिलाते रहना चाहिए, हंसते रहना चाहिए, घर में रौनक आथे। अरे हंस हंस के बता। ते तो माँ ला भी पागल करबे अउ मोला भी पागल करबे। सही कहिथे माँ। ए जी, ये बेहोश हो गे। संगवारी हो, एती मैं बता, मोला पागल कहिथे संगवारी हो, पागल मैं नहीं हूँ, पागल ये मन हे। बता, घर के बहू मन ला हमेशा हंसते रहना चाहिए, खिलखिलाते रहना चाहिए करके बोलथे। मैं हंसथों तो गलत करथों का, बता दूँ। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ मोला। अउ यूएस एंटरटेनमेंट चैनल ला लाइक करो, शेयर करो, फॉलो करो संगवारी हो। जे मन सब्सक्राइब नहीं करे ते मन सब्सक्राइब तको कर लो। ठीक है, बाय बाय। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका दुर्ग, छत्तीसगढ़।